Mata gue pak. मेहरारू हौ खसिवा छेलुआ करेला तवन केने गइल हो। वो अपना खोसी के छेलुआ के पैसा लेके चल गईनी। रउआ इसे का करे के बा? हई अपना लइकवा के देखो तारू केतना जुआ गइल बा। दिन भर लड़किन के फोन आवता, एकरे के छेलुआ करावे के रहलो। ए जी कहीं लइका छेलुआ होला सन, रउआ साफा बकलोले चपाटे बानी जी। तू ही जानता रू का जे लइका छेलुआ ना होले सन। हमहू जुआ गइले नु तो बाबू हमारा के छेलुआ कह दले। अच्छा तो बाबू हो एकरा मतलब तू छेलुआ खोसी हुआ का हो? हाँ हो बेटा, हम अपना बाबू के छेलुआ खोसी हई। छेलुआ ए बाबू के छेलुआ खोसी चुपचाप रही। चलिए हिलावना लेके घरे चली, खाना बना के बा। ना हमार लइका छेलुआ होई, हमार लइका छेलुआ होई, हमार लइका छेलुआ होई। उठी लइका खान रोए लागी उठी। मेहरारू ओकरा के बोला के हमरा लइका के छेलुआ करा दो, ना तो कौनो लड़की के लेके भाग जाई तो हमरा बाबू के जवाब तू ही दी हो। हाँ ठीक बा, हमार लइका कोनो लड़की लेके भागी तरह बाबू के हम जवाब दे देम, लेकिन हमार लइका छेलुआ ना होई। हाँ हम जान तो नहीं थी जे हमरा बाबू के तू कितना देलू। मायरे हम छेलुआ ना हम का रे।